जिन अलाह साईं खे हिन सॼे फलक खे ॼाण ते अख़्तियार आहे, तीअं जे मूं उमिरि ख़याम खे इहो अख़्तियार हूंदी आहे, बर्दाश्त में मन बनी फलक राज मयां त हिन जान खे विच मां हथु विझी हुनखे ज़मीन त जो हणां त टुकड़ करे छॾियांसि, बसि नओ फलक दिगर चुना साख़्त में काज़ाद पंगा में दिलि रसीदी आहे असां त आज़ादी पसंदि इंसान पंहिंजे मन जूं मुरादूं हासिलु करे सघंदा, अहिड़ो जहान ठाहिया हा। हाफिज़ अॻिते ॻाल्हि कई आहे, आदमी दर आड़ में ख़ाकी नमी आयो बदस, हीउ जो ख़ाकी जहान आहे ॾाढी ॻोल्हा कई अथऊं, को माण्हू नथो थी चवे, यादि रखो हुन जहान ते हज़रत नूह थी वियो आहे, ऐं हज़रत नूह जे सिलसिले में सभु माण्हू जेके हुआ उहो सॼा लश्कर थी विया आहिनि, तब थो चवे आदमी दर आड़ में ख़ाकी नमी आयो बदस, ऐं पोइ जेका ॻाल्हि कयां थी वॼी उहा ॻाल्हि आहे, आल में दीगर बि पाए सॉफ्ट बसि नओं आदमी थियण ई खपे, त उहो नओं जहान ठाहिजे ऐं सची माण्हू को नओं ठाहिजे, हे माण्हू कमु जा न आहिनि। हर वॾे इनकलाब ऐं हर वॾे माण्हू जी सभ खां पहिरीं ख़्वाहिश आहे यार हे माण्हू कमु जा न आहिनि, माण्हू खे ॿिया हुजनि, माण्हू को नओं ठाहे, ॿिया हुजनि न इन्हनि खे नओं कजे, तजदीद आदमियत ऐं इंसानियत, छो त हीउ त 40 लखनि जो ठहियलु माण्हू आहे, चिॿो पाणी खे वेठा आहियूं, इहे चिॿा आहियूं, उन समूरनि बरबरियत वारनि निज़ामनि जी पैदावार पाण आहियूं, फैशान जे तरह शींहनि जानवरनि उर पटनि वॾेरनि जा ठाहिया आहियूं, असांजा चहिरा मसक थियल आहिनि, असांजी दिलूं ॾुखनि जे करे घायल आहिनि, असांजूं हिमतूं चिचरियल आहिनि, मथां जीअं को घाणे में पीड़जी पीड़जी निकिरे तीअं नसरनि जा नसर ई पीठल आहिनि, माण्हू नओं ठाहे। रूसी इनकलाब जो वॾे चैलेंज मार्क्स चयो आहे, सभ खां वॾो चैलेंज द क्रिएशन ऑफ न्यू मैन, नओं माण्हू जंहिंजूं चुबड़तूं नयूं हुजनि, जंहिंजा सरचश्मा कुवत जा ऐं ख़्वाहिशनि जा नवां हुजनि, हे न जेको रुगो प्रॉफिट रुगो लालच ते ॿधलनि, इंजीनियरिंग नई थियणु खपे, नई स्पिरिचुअल ऐं सोशल इंजीनियरिंग थियणु खपे, जे नई क़िस्म जी का शइ पैदा थिए। लतीफ़ साईं जो सुरखावड़ी जो ॿियो बैट आहे, तॾहिं ग़ौर कयो, मूं से ॾिठा मां जॾहिं छोकिरी, मूं से पहिरीं कहिड़ो आहे जंहिंखे हिन ॾो पीअ खे ॾिठो आहे, पहिरीं मूं कोन ॾिठो आहे, मूं से ॾिठा मां जिन ॾिठो पिरनि खे करे न सघां का उन सॼी ॻाल्हि, उहे माण्हू कहिड़ा आहिनि तंहिंजो ईसो मीसो नालो कोन्हे, इहा लतीफ़ जो वॾो ज़बरदस्त ॻाल्हि आहे, एब्स्ट्रेक्ट माण्हू, पर आदर्श अहिड़ा माण्हू हुजनि जंहिंजी ॻाल्हि करे माण्हू सघे पंहिंजे समूरनि ॿोलियुनि जी तवानाइनि सां हुननि जी तारीफ़ जे अॻियां माण्हू पाण खे हीच महसूसु करे, लतीफ़ खे अहिड़ा माण्हू खपनि जंहिंजी ॻाल्हि करे बि न सघे, करण वारी ॻाल्हि त पाण 1000 रुपया ॿोलियूं करियो, न इन्हनि खां मथे जेके माण्हू अहिड़ा माण्हू खपनि नवां उनजी वसूं, मूं से ॾिठा मां जिन ॾिठो पिरनि खे रही अचिजे राति त जुगनि सॼी जाए तिने जी साञाए तुरहो थिए तार में, हुनजी वाक़फ़ियत ऐं ख़बर हुजे त अहिड़ा माण्हू आहिनि त उहा ईअं सहारो ऐं ॾढ थिए माण्हू जो ज़िंदगी जो, जीअं दरिया जे अंदरि तुरो हुजे जो माण्हू खे तारींदो वञे, उहा वाक़फ़ियत उन्हनि जी ॼाण ऐं उन्हनि जी उन्हनि माण्हुनि जी सम्झ माण्हू जे लाइ तुरो हुजे कमरे ज़िंदगीअ जे समुंड में, जॾहिं माण्हू हले त उहा साञाए उहा सम्झ उन्हनि जो शौर ॾिनल शौर माण्हू जे लाइ तुरे जो कमरे, वेयूं पॻु पई, हाणे तव्हां चवंदो सिंधी, इहे सिंधी आहिनि पाण सिंधी आहियूं, हे हे सिंधी वेयूं पॻु पई खेरूं खाउड़ियुनि जूं आम तिन ओथियुनि जो पुछां पेर वही रुञनि राति रही उगर जे ॾोरिया, सिंधी माण्हू रुञनि में रहंदा, लतीफ़ त सभु घर आहे घर मां त बेज़ार, रुञनि राति रही उगर जनी ॾोरिया पारां पुछी आ ख़बर खाउड़ियुनि जी त ॾोथियनि उंगरा कंहिं पर ॾोरियो थके, त तव्हांखे ख़बर ई कान्हे त जेके ॾोथी सचमच ॾोथी थींदा आहिनि से ॾुथ खे कीअं ॾोरींदा आहिनि, अवां सिंधी माण्हुनि खे ख़बर ई कान्हे, पंहिंजी पारां ॿियनि खां पुछी थो भई कीअं कंदा आहिनि, ॾेह ॾिहाई नार जिते पेर न पखियां, जिते पखियुनि जो पेर कोन्हे तिते खाउड़िया भर ॾेई वणनि हलिया, पोइ ॾोथी हू ॾींहुं हू डूंगर हू लकियूं कंहिं जंहिं गधा ॾींहं ॾुधा भरण जो कमु, ॾोथी सा ॾोरीन जा जूए सुई न ॿुधी,
रति में जो कंसेप्ट आए जेकी बुद्ध जे तो सुन जे तो उधर रहता है जेकी मौजूद आए तो के कम जो जेका पेरेंट जमीन है एकडे कंसेप्ट में तो वतन दोस्ती बारे सर्व सुच है पर यो कंसेप्ट यो आ दोस्ती सागोरीन जा जू सुई न बुद्धि पासा मथे पाहणे खाहुड़ी होड़ी विजा उत्वोड़ीन जत निहायत ना है का यानी जेको दुरे मकसूद होन जो आ उते था बोलीन जते ना आए द लिमिट्स ऑफ अर्थ भकल्या भुन धड़क ही गड़ो धूर ने गालियों गहले ढोक सी पधर पई न कर का मुल आहे तन मु प्रियाजी गाल भी तू वौ वन वेही आ अमन आहूतन जे जोश नाम जी के लिकाए लोका बोथियन कह दुखा सुमी सुख न माए उत घणाई कन इन ओरा ही दे सदा खाओरियन परे सुजन बीचन परे मु खाओरी लख्या वे ही न बेरम कर डी तते में डूंगरे कारण पूछती जगह हिय कर जे हेड़ा खाओ वो तां सुदी स्वागत सड़ी दो का डी तते में डूंगरे कारण कूत कन जंगल में झुनकन जो दो थी उत कर थिया खाओरी खाई साज बदा सदरा डोरी दे मैं डूंगरे कयाऊं पाण पणी दुखन दी लहाई छे लदाऊं छोपरे खणन न खरका पंध पराए हलिया दूथियड़ा कह दुध के जुब्या दा जाबा खाओरियन ओन्या अंग न सगिया ओला खाओरियन ओला जबान मन था याला ब्या मुल्कन अंग गड़ी काने ए कम करवा सजे जहान के पैर ने ठाड़ता सबब त वसीला थोड़ा है न मा वसीला घणा कबा शर्त रखबो तो मुके सफर जो खर्च हेतरो घणो मिले ओ त मा मेल को तें करे सजी अगड़ी का सवाए फाटल अगड़ियन सा जापान बन क्या गाल समझिए ना ये चीनी का नाम ये वियतनाम का नाम पाराशन खाए को पंच तोड़ा खाए बा हलो खरकणा लाहे सुख न सुता कद हैं उस यड़ो आहे खाओरे के पंदर जो ऐ वही मंजर सो ये नती वजह ही रहा सुका मौसम ये जो संदी थे ही ये जो संदी थे जो केर तो उनके पूज पूजी सके सुका मौसम पेरे पर काबिल रहमान ना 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 ही तो जो स्टैंडर्ड शक्ल सूरत आ ही सिपाही जो जो को सिपाही या लती वजो उन जी ते स्टैंडर्ड त मौ है सुकल को सुका मो सदन पेरे पुराना खेतर ही आयो ही वर्दी सुका मो सदन पेरे पुराना खेतरा साजुए डोरे आया सुहा जित मुझन ठीक वडा वडा काबले ओए मुजी पण सुहा इत नवा है साजुए डोरिया तजाद है सूरत हाल के लिया लतीफ तजाद की समझ लतीफ इशारी के तजाद का सवाय समझा वो कौन साजुए डोरिया आया सुहा जित मुझन उझा उझू कन त्यां पराए पद जू लिकने छा छा कन प्लान प्या कन आया अब त्यार बोल आई तो कुछ ही कोने ये ना असी असी मीटिंग करता सी दुश्मन जो घर करी पोदो असी मुल्क ता छायो असी पाकिस्तान ए किराइंदा असी टुकर टुकर ना करियो ना उझा उझू कन त्यां पराए पद जू सुका संड कछन में खरगना पीर टमदे ने आके खाओ की गड्या सुका मोह संदन खरकरा बेरे बेहानी या बेरे उन तो न हुई न अगई उन तो या कहने दोष कौन है उन पर कौन है मोह सुंदरा तो क्या चाहे न सुका मोह संदन खरकरा बेरे बेहानी या बेरे उन तो न हुई न अगई पे जिन पर कितना माँ जन के जने सही रास्ते की खबर पवेती पूछा ना कर वो भी असा चाचा साल पंपन साल माउंट मेहनत कई होती बाबो ये तो ये तो दली मा जते पर हानी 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 पेचो ना रही तो कोने बस सब जो इंशाल्लाह निजात थी पड़ी हानी हानी या की हानी हानी एक्शन रन सा था तो अच्छा आ से आई हां सही है ये सही है हां बराबर सही है अच्छा पेई जन परख लतीफ जो आइडियल चाहे पेई जन परख गंजे उंगर गाम जी ए तो खबर का नहीं मायार का नहीं
पर पेई जिन परख गंजे डोंगर गाम जी वारे सब वरक लोजे लाती खबर पए को वेई रे बोझा मैं कह रहा था हलो हलो जा तो खबर पेई ना हल ना पेई जिन पणी रुगो मानू लंगे वंजे गंजे जे पासे में रुगो पेर दे पणी जो निशान पज वंजे छडे नंड घणी लोजे ला पेई जनी परूग गंजे डूंगर गाम जी छडे सब जरूर हीब कमा दिना ना जरूर कुछ कोने छडे सब जरूर लोजे ला उठी थिया पेर परूड़े पाए गंजे में गुन घणा खाउड़ी खराबिया नका उड़ी वा माए पण इज इट डिसाइसिव आए जिनी डिठी जाए मोटर मिया मिलो दिबला संदी मा पे मिया माए ही कोन जाए ते जाम सब के दिया वासी कर दी मान वटो मानी रे बाना मोरसो मेहमान वा दी पर ये गाड़ी में मेहमान वा सुदई भीड़ करे जरे संद मेहमान वा पाजी भाड़े के दुकान ला को तो गुण और खंजीर में बोले करना जो को खदार वाले में तो कोन गुण बोले करना जित आखरी पड़ा हुए दास्तान में जित न पखी पेर तो धर्म के बाहर यो बारे दो केर खाड़ की किया स्काई इज द लिमिट और ही है लतीफ जदो तो सही गसरा हलो केलो जे मुड़ती पड़े मान पड़े कुते सिंधी एंगल हाके जे पड़े लतीफ चतु मुंजो मानु सिंधी हुआ जो गस जो को आ ठाए छे और ता हलदी को आवार गस सब कूड़ा है कपे को पेरी जो को जो को रीतु हर के रस्मा जे गस जे को सुठा शाही रस्ता है सड़कों मा ठरियो ओ तो मुंजे मानु जे कमल आई को उन ता हलनी पड़े को पेरी में पेर केनी बातो मान कुपेरी मना हुआ जाए जित जित गस जिते पेर न रखना खे जिते पेर रखने से गंडा रखना जो को रस्तो सही ना है कुपेरी में पेर कनी पातो मा पेरी है जहां मुंझन मानू है सजन त्याई सही बेनरा जिते मुंझन है मुझो सजन हुआ जो मुझो सजन तो तेरा यू सही कुपेरी जका है कोई तो सही रस्तो इन भू संदो भेर कोड़े मधा कोले करोड़ मां को हिकड़ो हुंदो कि मुझे या गाल समझ इन में वट केड़ो आ जो साही जे सड़कों वजन पयो त ता ना हो सड़क मां रिशो दो वटी वरा करोड़पति थियो कूड़ी मार्क वटी ऑफिसर बनजो हरम पई करो बकर करे कूड़ा सजो डेटा नाराड़ो यो यो रस्तो ये रस्ता हल कुपेरिया परे थिया अबुधी बुधाऊं ता और त करो ता जो सिंती पड़ो किथे जाबो तदीप जदो उए मां मो खपन जन अनबुधर गाली बुजो अन उए गाली बुधन जे कदे के चयो ही ना 40 लाख साल इंसान थयो है जेके गाली बुधलन ओ सब रद्द का एड़ी गाल करू जा सब बुधी ना कुपेरिया परे थिया अबुधी बुधाऊं उनी के आऊं हेरड सी आयो रामो प्याएं तदीप जदो मां उए ने थोड़ी है कुपेरिया परे थिया अबुधी बुधाऊं उनी के आऊं हेर दसी आए ऐ जे के ता चोता त सही लड़ी जो सही कई ता जे के सही चोता तो गलत है जे के ता हिदायत चोता हुआ गुमराही है जे के ता सोप चोता वो तो मुझारो है उल्टो अख उल्टी दा बड़ी बात कर लती बरा उल्टो जतो सोप में सप घणा सोम में जो सोम बारो देखारे रस्तो आ जो मानू देखारे वा कई सोम पर रस्तो आ उधे ना बैठा है रिश्वत जा गदाई जा मौके जा फरेब जा सोम में सप घणा ए मुझण जो को है जते अग्या रहनवा कोने सोम बना रहनवा रहवान जे पुठा ना उधे मा मोरन मान जे बदा ना बैठा है सोम में सप घणा चबला सोम न कभी तब तो मुझण थिंदो मुझे ही पांदो चलो सुना है तो मानो मुझे तो ना चलो हाँ ठीक है मुझे ना है ऐ मुझे ना चाहे मुझे ना है माखी हो सुमाप में सब पगना मुझे ना माखी होए परो तही पोए जो उजी पोए उनता जब वो तंजर वो कदो ताकि खबर बनाती तेरन रह बरन जे पोया हलन नंगर जे बरचरना ऐ जब वो रुले तो है पंजे मोहले तो वो माखी ना जगह वेस्टर्न कंसर्ट आए
depend upon verified ilm khan sawai bi ulm sab radd hai. Question everything. Question the means receive knowledge. You know, renaissance jo to sab raha hai. Munjhan, bhale mujo. Munjhan, makhi hoi. Se na se na buya. Hinal khobran ji raha te albo ta tapal jaye ba. Raha halya phurjan. नमाज पढ़ी हिते विषो तो उठी माल मेरा इन पर मत करे पर हुते विषो तो उठी वो मत करे इन जो बात में छड़े और जड़ से नपमन बई जनी छड़े हाँ ही जे के दरबार मानो इन के प्रोडक्शन के अंबर है मना आसमान जब तो जे करी बरी अच्छे वही तो बात टांडे बात लग जाए पर कुतो के बारे छड़े बरी अच्छे तो ये बता दफा न कर बार जो तुझे पुछा पवे तुझे राय बारे रखे तुखे राय बाहे बारे बरियाई बरी अचई तो बार ए बारे वो रही रहे न फूक तो लगी अब वो आसमान ही है नूरी है नारी जोगी अड़ा जहान में बरी ए पोई जन बारी पेरी पान के बरे पेरी पान बरन था पूरी जहान के बारी فرد تائیں پانے محدود نہ تھا کر اندر جو نرمان نہ تھا کوئی روایتی صوفیان جو ہے اندر صاف کرن پان کے نجات دیا تصوف سجو قید ہے ذات جی نجات میں جو بھکتی طریقہ تو جو ہندو مت کا عارفی مت کا تو جو بدھ کا ہے پنجی ذاتی انڈیویجول انفرادی نجات یو ار ایگ ہتے یہ نہ بری جن باری بیل لا ہی سجی کلیکٹرزم جو سپریڈ لگے کتھے صوفیت جو ان معنی میں تصوف جوگی اڑا جہان میں ہوا منجا ہما گرم پانی کے دیگ میں جڑا بیٹھا جوگی اڑا جہان میں ہوا منجا ہما آراما ارنگ تھیا اوڑا نا آرام قیام قیام آم منجیا دی اون رہی آم منجیا دی اون رہی تے میں دیکھا آئیڈیلائزیشن ہے بار بار یو ہیمر تو گئی آم منجیا دی اون رہی نتیب جو تو انہوں مانوں کا سلام جی نہ تو سکاں कहना मानू मुझे आदर्श कहना है लेकिन जोगी अड़ा जहान में फाम जामा ये जिंदगी रह जे या तो मानू देख पत्थर पानी की तह में रह जे बिहारो पीछे यो सारे तो सब टीम बयान केवा जी सो हरण हुमा एक रो हरण बि हुमा सरगर्दान सर संसार में हु पैर न खोड़े पटिए हु धड़ सिर धरे न सा जे कस्तन मुला ससुई सूर करा पीछे रूप سجو وقت نے جہان کی بدران جی فرض جی ادائی کی نے وسو پان بیچے لطیف جو آئیڈیل بیچے ما لطیف جو آئیڈیل گھر میں چل مانو نہ ہے تو سکون مانو لطیف جو آئیڈیل نہ ہے ایم بیا مانو کی رہا بیا آئیڈیل سن ستے سید ہویاس مکھے آہ اتھا دے جنی جاگ آیاس آم جیے دیو ਮਾਨੂੰ ਅਲਾਵਾ ਜਿੰਨ ਕੇ ਦਰਦ ਆਇਓ ਉਹਨਾਂ ਨੇ ਆਪ ਕਈ ਮਾਨੂੰ ਉੱਠੀ ਗਿਆ ਇਨਫਰਾਦੀ ਉੱਠਣ ਦਾ ਇਹਨਾਂ ਦਾ ਮਤਲਬ ਆ ਕਰਨ ਇਹਨ ਕੀ ਉਠਾ ਇਹ ਹਾਲਤੀ ਹੋ ਆਈ ਪਾਣ ਤਾਈ ਮਹਿਦੂਦ ਰੱਖਣ ਨੋ ਸੁਬੋ ਸਿਨਗੀ ਉਠਾਈ ਰਿਆ ਬਜਾਏ ਵੀਰ ਲੋਰਿਆ उथारी हर दौर जा वागे न वही है जो तो दया बन्यान पिया हलन ने क्रिया कोरे चाहे असी मने उड़िया ने वरे वो उठे वगे रो जन जे आसना मन जे अंबीर आम जेन
पस्यो आसन उन जा पाहुन विझणा बात कुछ कया डां करात आउन जी करात वजणा घर में बैठल एता डोळ होते ही जो उनी वाल ती बेदार कुछ कया डां करात आउन जी नकी खणन पान सी नकी सानन पान पान माना खुदी अना नकी खणन पान सी नकी सानन पान एरा जन ओया आउन जी पानी वेठा पान सी पर में बरियाणी पांजो पान साठा गाराई ने और कर बे वान के कोने पानी वेठा ए हिक बे साठा सलाम कर केरो पांजो पान सा सलाते लेकिन सला के मानो चो रंडो जदे हो तेरे कुंड में बैठो मांस को जो तक भी आए के से कुंड में बैठिया सो यारी तू कुत्ता तो तेरे कोई नहीं आई एम टेलिंग माय सेल्फ ए स्टोरी मार्ट और पानी आखाणी लोग गया ते ही मान पानी वेठा पारसी पर में परयाणी परमेकन प्रयाण एरा जन होया आउन जियंदी उनसे वैरागिन वरन दिसण का मुगो वैरागिन जो के सूरत वन उन जा रंगन उन के सने समझान दा शुगा दा एक बोलन ओरन सी जो सदा फानीन फन मान सान गए हो जा बोल था तो कल है जो बोला आई नहीं बोला बजड़ा बोला एक बोलन ओरन सी जो सदा फानीन फन के गुर्जर कन आउन जियां दी उने ही गाल उदाहरण है कि ब्याह कर खप हे कर कौन खप जोज बिनायो योगी कायनात के यको एज अ होल करे वटता जुजो न आउन ही इसो मुसो नंडी गाल न जुज बिनायो योगी गुल सी आइन कम द टोटलिटी ऑफ दैट डाटा द टोटलिटी ऑफ ह्यूमन द टोटलिटी ऑफ ह्यूमन कंडीशन इंसान जात जह हालत में उन जी टोटल ये कुलिया इन तसव्वुर के थोड़ो ता समझण की कोशिश करो ना ता के तमाम घणो इल्म मिलंदो जे पढ़ो कर आसन जन अदम आ मजे दी हन हीरो आए बटे डीएन जी गाल है त ये जोगी छाता कर एकड़ी रोमांटिक कोन तसव्वुर आए हम इन मा फकत यो पढ़ो तार सो गलती पे नजर में ये मान ही एगो वर्ल्ड हिस्टोरिक कंसेप्ट है ये मानो छाता कर दे लतीफ के वर्णन था ए लतीफ जा ये जो जोगी है ये जे कापड़ी है ये जे के आए सामी है सन्यासी है ये छाए इन जो करो इन 10 12 दिन में तसव्वुर पेश करवा पर इन मा ता के समझ पौंदी त इन दी अंदर कंसेप्चुअल फ्रेमवर्क के हुआ कैम कापड़ीन जी पहली टीम परूड़ सघा सात न हेकड़ी चारी बहर चू कयम कापड़िन जी पहनी डी परूग सखा सात न हेकड़ी चारी बहर चू सदाई सैयद चे हुन सनासी मै सूर जोगी सान जरूर लगा फरन लोग में लगा जो लकन दे पब्लिसिटी री री हे करे असान असान यू ना लगा फरन लोग वे ही विरागियन जो बेडी उधम हाल तंजा धाजा धूल भकलिया जागोटा सवार उन जानी जचाऊं छड़ियों चोटा चिंगे चार बेचारा वजूद जी कैसा बनना वे ही विरागियन जो बेडी उधम हाल तंजा धाजा धूल भकलिया जागोटा सवार उन जानी जचाऊं छड़ियों चोटा चिंगे चार बेचारा वजूद जी कैसा करना गाल नांगा तेवरी लती बताओ बेचारा आइन पर नांगा थ्या निहाल लका वण लोक में गमगी नाइन आसी गमगी नाइन इन सजे किसे ते को गम कर रही है नाए वफा कुनीम आप हाफिज तो चे वफा कुनीम व बलामत कशीम व खुशबाश वफाउं कदाइम ए उन जे मलामत मिलंदियो थो ए को खुश खुश के तर तरीक ते मा काफरी रंजीदन जो असां जे दीन में मिलन दुखन सही कम करण करे मिलन दुखन ते रंज थियन कुफर है के तर तरीक ते मा काफरी रंजीदन नांगा थिया नेहा लका उन लोक में टेनी जमकाई दुयूं दायर में मिल कड़ काचू जो ही चला काचू भने कोन था गुंडप कोन था सही काचू को पंगुए कोन पर जो ही उस्ताद न नंदुलु काचू कड़ियो तन माहिरी बाई उठावे वसीला थोड़ा उपत घणी नेड़ियो कण काछू
جوگی جڑائیں چو سنجو کھامڑ خبروں آدیسین آئیں او جنگال آئیں لگا پانا چو تھی دی جوگان میں کہن جائیں پہ پیا وہم پریاں جے وٹھیا تن میں او گیا اندر آدیسین کے اچن جوش جیا سامی سون تھیا لگا پانا سون تو لگا پانا دور تو گل لگا پانا سامی سون تھیا لکا بھنن لوک میں پنجے ڈے پئی کہجے پور پچایا اندر آدیسین کے سوبن شاہ کھئی محبت کے میدان میں لاشک پیا گئی ان کی ساری رات سید چے گوندر میں گئی کریو سین صحیح لکا بھنن لوک یار ان کے سنیا کو نہ چہ دی چھنی پیا کے پریاں میں اندر آدیسین کی دھویانی دھڑی بری پاجھارا کیا کھائیں آگ کھڑی ان کی آگ کھائیں ہوا تیکھے وہ رہن دے شفیق ہے چھو تو آگ نے پچھل پان بری پاجھارا کیا کھائیں آگ کھڑی پنیو پنج گھڑی ستینی سید چے دھاجا دھوتاؤں او بھی ارک ساموں باہوں بدھاؤں بڑی بزو بڑی لطیفہ ہے وڑی کہیں بلاد جا اونیا دا پیٹروڑی تھو اتے بہن اتے ہی گل نہ ہے یار بزی ان سم ہائے آبجیکٹ کہیں بڑے کم میں وڑی کہیں بلاد جا اونج آدا اونج آدا روح پنجو رامسی پر میں پوتا ہوں کھنیو کھداؤں لکا پرن لوک میں اٹھیں دی ابھی ویا جو بھی جائے بچائے ایک لیسا جی آپریشن بھی اچھے دی ابھی ویا جوگی جائے بجائے سا پر سامی سکھیا جا پر جوگ جگائے ویروتار وجود میں اللہ انن کی آئے کہیں جہیں کمائی لائے لکھا وہاں کمائی تن کا ذہن نہیں کا نظردار کانے آبجیکٹ پر وہ آگا نائیں دی نینان او جاگے او جاریا سبا جے باجہ کی سنانی سینان جتے نظر ناتھ جو اتے اتاران یہ اونیاران لکھا پرن لوک میں اونیان تھن یہ بہن دیں لکھا تھیا تیری بابو ہویا بس ورک جو وسار جو سو وارے گئوں بس یا جد و جد کرے وسار پنجے کنٹرول نہ کرے چھنے ہوں لدھان لطیف چے صدو گرو اکس جوگی کھچو جس جوگی کھچو جس لکھا پرن لوک وہ بتا ہوں تا لطیف ہے لیکن آئیڈیلز ہے دیکھیں آدرش ہیں سے سچ پچ عالمی سطح جائے سندھی سطح جائے نہیں تمہاں جنہیں عالمی کلچر کی قسم جانا ہو رتی بے کونس پر جے کری عالمی ثقافتی اے روحانی اے مادی تاریخ ہاں تمہیں انواق ہو دو جے کہ یہ آدرش ہیں کہ تمہیں یہ اجنبی لگا دا تاہاں جنہیں یہ کوئی شاعر نہیں باری ہو پر جے کہ تاریخ پڑی تو تمہیں ہٹی سولیزیشن پڑیا تمہیں گریلو ڈٹھو آ تمہیں کولمبس جو سفر ڈٹھو آ تمہیں مارکس کی گال بدھیا تمہیں ہو چی منہ ڈٹھی ڈٹھو آ ان کی گال بدھیا تمہیں حضور اکرم جی جکا انقلاب ڈٹھو آ تمہیں فرینچ انقلاب ڈٹھو آ تمہیں انگلش انقلاب ڈٹھو آ ایڈا وڈا انسانی ذہن فکر جا کارنامہ تاہیں ذہن میں ڈٹھا ہیں پو چاہتا تھا ہے مانو برابر ہوں دا ہیڑا مانو تھیں دائیں ہیڑا مانو تھی سگن تھا ہیڑا مانو تھی ان کھپن لطیف جی مانا ہے سندھی سماج جو موجود ہے این جو کو سندھی سماج اوبند جو کو اسان جو انسانی سماج ان جنرل ان پرٹیکولر سندھی سماج ان کے نو بنائیں آدرشی لیول تے آنن ان جو ذریعہ صرف خیالی یوٹوپین نہ پر ان جدوجہد دے لائے او کرن جہن جدوجہد دس اسان کی کھاوڑن ملے تو سیوا کر سمونڈ جی جد جڑ وے تو جان سبے بن سیر میں مارک موتی لال یہ ماسو میرے ہی مارک پوجا را پوتی کھارے کھیڑاؤ متھے مٹھے موٹیا سودو کن سونا جو بڑا بیاؤ موتی جی مہران جا تنجا تماؤ سامو بھی ساؤ لنکا لٹے آیا جن جو میدان جن جی کھیڑ ان زمین دے نہ ہے جن جی بنی سمت ہے کھارو دا کھیڑی مٹھی زمین ہے کھارو چاہے جو کو ٹے بھانگے چار نہ دھڑکی جو حصہ سندھی مانو سمڈ میں ویو ہی کون لطیف ان بیریئر کے انٹلیکچولی چیرے چلے سندھی ہندو ہندا مسلمان تو گھر کا باہر کون کر دو یہ سمڈ کی گال تو کرے دھرتی ہے جگہ کچھ کون سمڈ پہاڑ فکری طرح
ذہنی طرح ایکڑو نو انسان ایکڑو نو سماج ایکڑو نو تصور ایکڑو نو احساس ایکڑی نئی روحانی ذہنی مادی ہے فکری دنیا تین جے لائے لطیف ایکڑو میپ اساں جی نقشہ ڈنو ایکڑو راہ عمل ڈنی ایکڑو اساں کے اتساہ ڈنو ایکڑو اساں کے نصیحت کی ایکڑی ہدایت ڈنی اساں کے روحانی طرح ہن کے اساں کے حکم ڈنو نتی وجی یہ وصیت بھی ہے اساں جی سمورن ایندڑ ہن نسل دا ایکڑو حکم بھی ہے جگہ اساں کے پنجو ارشد سمجھوں تھا مذہبی معنی میں توڑے فکری روحانی ذہنی نظریاتی معنی میں اساں لائے ہی ایکڑو حکم ہے رتیب اساں جو سب کا اونچو اساں جی فکری جدوجہد جو سب کا اونچو پرواز کندڑ جھنڈو ہے رتیب کا اونچو جھنڈو کہیں قوم کے ملو ہی کونے جرمن قوم کے نہ ملو جڑو اسی خوش نصیب آئیں جو اساں نے ایکڑی اڑی شایا ایک رانجو لٹھان دا مٹ ہکڑی ایڑی شیا جہ جے مقابلے میں سب طرفی رہنمائی کرن دے حوالے سان روحانی رہبری کرن دے حوالے سان بھی قوم قابل خوش نصیب دا ہے جڑا پانا جو ہن مان میں اساں کا بد نصیب بھی کا گو بنے جو اساں ان اینگل سان کے تمام گھٹ لٹھو ہے مجھے تو ہن گزارش تھی تے ان اینگل سان تاں پڑھو ان اینگل سان سمجھن دی کوشش کرو اے وڈی گالا تو ان مطابق پر عمل کریو مجھے خیال ہے یہ گال اساں دے لائے اساں دے مستقبل دے پندا کے مختصر کلی اے اساں دے راہ روشن تھینک یو تھینک یو طلب دل جی دل جی ان دے اظہار جو طریقو شرن جی شرن جی ایکڑو ائے تہاں ایکڑو تھریڈ بیئر ائی جائے جو ائے تہاں انہاں کی ایک فکری طرح مضبوط بنیاد تے کھڑی ہو کہ ہر گال میں ایکڑو گال کر چھڑا بیواؤں جے تانی پیٹے میں کھان انہاں کی ایکڑی مستقبل دا جے رتی وجہ تو پاڑا دی کا کرے رتی تو سب کو پڑے جڑو مانو جو رتی پڑا ہوا کرے پر اج پان پتی جڑا گدی جا گل کرے انہاں جو یہ بے قسم دے جڑو مان دے چھو تھن پان کتے نے دی حوالے سان تین مران دی حوالے سان کھانو پان ہنر خیال سان کہ رتی تو چھوڑو ایکڑی بہتر سمجھ سکن جو کوئی کام جے بہت فائدہ ہے کہ وہ انہاں دی کوالٹی جو ہے سر قوم بنانی تاریخ میں جو ماضی بھی ہے ہانے بھی ہاں مستقبل بھی ہے سامنے رکھنا ہے یہ جو وری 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 ونجا دے یاد ہو جا رہا ہے سو تو ایک ایڈوان ہوتا ہے پنجے فکر جاتا ہے ہاں جو ہو دین ڈڈو ہاں کلو پتا ہوا بھی ہے مجھے اسان دی بد نصیبی خاص طور پہ وہ جی ڈیٹ وائز کرو انا جادو جیسی مانی تیار تھی جس کے دوست رتی وجے بارے میں جے کی ہنن جو ایک کنسپٹ ہے अजो गाबो नको तमाम घणो लतीन जे हवाले सां अॼु असां बुकिंग ॻाल्हाईंदो आहे ऐं तमामु घणा जेके असांजा अस्कार ॼाण में वधीक बारिश वारा आहिनि सभु ॻाल्हाईंदा आहिनि ऐं तमामु हिन सिलसिले में इलाही ॻाल्हियूं परे थियूं अॼोको अॼोके हिन अॼोकी जेका वेहक आहे हुन में जंहिं हिसाब सां असां लतीफ़ खे सम्झियोसीं उहा वरी लतीफ़ जी ख़ासि करे आलमगीर आवाम दोस्ती ऐं औरत क्लास जे सिलसिले में जेको आहे फिकर उहो अॻु में बि हिकिड़ो इशारतन सम्झो आहे पर जंहिं मिज़ाज सां जंहिं हिकिड़ी सबतरफ़ी माना मफ़हूम जे हिसाब सां ॻाल्हि ताईं खे सादे लफ़्ज़नि में ऐं सम्झ में ईंदड़ हिसाब सां कीअं अॼु रखी विया मां सम्झां थो पहिरीं असां कोन ॿुधी ऐं तंहिं करे लतीफ़ खे मुस्तक़बिल जे हिसाब सां आईंदड़ जेको पाण खणंदासीं ऐं जंहिं वे में लतीफ़ खे साम्हूं रखी लतीफ़ जे फिकर खे लतीफ़ जी सॼे इल्म खे खणी करे पाण पंहिंजी जदोहद पंहिंजे मुल्की ऐं क़ौमी हालतुनि सां गॾे करे जेको अॻिते असांजी विख हूंदी उहा ॿिए क़िस्म जी ऐं असांजो अमल जेको ख़ुशूसनि असां हिन सिलसिले में अमली तौर ते उहो न करे सघिया आहियूं जेकी अॼु असां सम्झियो आहे तंहिं करे असांजी जेका अमली अॻियां विख हूंदी उहा असांजी मुख़्तलिफ़ इन माना में हूंदी त असां इलाही शयूं जेके हिन सिलसिले में कोताही वारे दायरे में रखियूं आहिनि उन्हनि खे असां दुरुस्त कंदासीं ऐं अमलनि सां इन कॉम्पीट करण सां असांजो मसालो हल थी वञे थो त पोइ त ठीकु आहे ॿिया पंहिंजे माल जे दौर जे पुठियां आहिनि असीं बि हलूं था पोइ हुन में जे असांजी भॻी था वञूं त पोइ त मस्कर पर असांजी अंडरस्टैंडिंग आहे त असीं कोन पिया भॻूं असीं ॾींहं ॾींहुं पहुची था वञूं तंहिं करे उन लाइ ग़ैर मामूली तरीक़ा इहे थियणु खपनि त जिते बि असीं जाइज़ तरह जेतिरा पैसा करोड़ कमायूं अरब कमायूं जेके कमाए सघूं थी भले कमायूं पर पंहिंजो वतन विकिणी जहिड़ी असांखे वतन विकिरण खां सवाइ पंहिंजे फर्ज़ अदाई करण में कोताही करण खां सवाइ असीं हुननि सां कॉपी नथा करे सघूं ऐं दौलत नथा कमाए सघूं त असांखे उनखां बाद अचणु खपे असांखे अवलियत हिन ॻाल्हि खे ॾियणु खपे त असीं तमामु ॾुखियनि हालतुनि में
خاص کرے وہ مانو جے سند جے سوتھا کے تبدیل کرے سگن میں سو وٹھی سکن تھا وہ یا طرف کن تے مکے بنگلہ ڈو تو پاؤں سدلا کم کریا مکے گاڑی وڈی دیو تو پو سدلا کم کریا مکے اترا پیسہ کون تے کریا سدلا کم تو کر سکا اؤں پگار وٹھاں تو 5000 تے مجھے بچن دی پوت کاندی تے تے کریا سدلا کم تو کر سکا تا مجھے کم تو 10000 نا پورت کرے کم تو گھٹ کرے ٹائم بچائے سدلا کم کرے لیکن معیار زندگی جے ڈوڑ میں جے مانو پیا تے سب مانو جام تھے پے اکڑو مانو کرے ہن بڑے بمبوڑ میں کروڑے مانو بیٹھن جے کا پوچھے تے مانو ہی کرے جن کا پوچھ سب جے اتھے پگار ملی تے مجھے پورتی نتی پے ہائے مانو پورت کندے پے وطن جائے پورت کندے بچن نا گزر جو کو سمجھا تا ضروری ہے وہ ان معیار دے اسٹن مطابق بچن جو گزر کندے بچن جو جو مستقبل گزرائے سو جائے چلے وطن جائے چھو پانی وی جائے چھو کل کی تو سب ٹپڑ جائے تے جے کرے سب گال تھان کھپے تے بنیادی ضرورتن کے سبنی کا اعلی الفاظ دے دے جے خاص کر جے مانو کم کرتا ہے نا جدوجہد میں سوان پھر بالکل سکا موسم پڑے پورا رکھے طرح